ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह आज अटल पेंशन योजना ल बछर 2030-31 तक जारी राखे के दे हे मंजूरी। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ बर चना, मसूर अउ सरसों फसल बर मूल्य समर्थन योजना के प्रस्ताव ल दिस मंजूरी। अउ मुख्यमंत्री के अगुवई म राज्य मंत्रिमंडल के बैठका म ले गिस कई ठन फैसला। छत्तीसगढ़ आबकारी नीति के प्रस्ताव के करे गे हे अनुमोदन। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह आज अटल पेंशन योजना ल बछर 2030-31 तक जारी राखे के संगे संग प्रचार अउ विकास ले जुड़े गतिविधि खातिर वित्तीय सहायता बढ़ाए बर मंजूरी दे दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म आज नई दिल्ली म होए मंत्रिमंडल के बैठका म ये फैसला ले गिस। ये योजना 60 बछर के आयु के बाद हरेक महीना 1000 ले 5000 रुपया तक के न्यूनतम गारंटीकृत पेंशन देथे, जउन लाभार्थी के योगदान म निर्भर करथे। ये योजना म अभी तक 8 करोड़ 66 लाख ले जादा लाभार्थी मन के पंजीयन होगे हे। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ बर चना, मसूर अउ सरसों फसल बर मूल्य समर्थन योजना के प्रस्ताव ल मंजूरी दे हे। ये मंजूरी प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान म 90 दिन के अवधि खातिर दे गे हे। आज नई दिल्ली म छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम ह केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ले भेंट करीन। ये दौरान केंद्रीय कृषि मंत्री ह राज्य म रबी फसल अउ न्यूनतम समर्थन मूल्य ले जुड़े मूल्य समर्थन योजना के बढ़वार के समीक्षा करीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज रईपुर म राखे गे राज्य मंत्रिमंडल के बैठका म कई ठिन फैसला ले गिस। मंत्रिपरिषद ह अवइया वित्तीय बछर बर छत्तीसगढ़ आबकारी नीति के प्रस्ताव के अनुमोदन करे हे। उहें, नवा रईपुर अटल नगर म नरसी मोंजी प्रबंधन अध्ययन संस्थान बनाए खातिर श्री विले पार्ले कलावनी मंडल ल करीबन 40 एकड़ भुइयां के आवंटन 90 बछर बर लीज म दे के मंजूरी दे हे। बैठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि मंत्रिपरिषद ह अटल नगर म चार नवा उद्यमिता केंद्र के स्थापना करे बर Software Technology Parks of India के संग एमओयू करे के फैसला ले हे। एखर ले राज्य म IT, ITES उद्योग अउ तकनीकी स्टार्टअप इकोसिस्टम ला बढ़वार करे म मदद मिलही। ये आने फैसला म मंत्रिपरिषद ह राज्य के जिला अस्पताल, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म जांच के संख्या बढ़ाए बर लैब चलाए के फैसला ले गिस। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के तीन झिन अधिकारी मन के नवा पदस्थापना करे हे। वरिष्ठ अधिकारी किरण कौशल ल अवइया आदेश तक समग्र शिक्षा के आयुक्त के पद देवत छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के प्रबंध संचालक के अतिरिक्त प्रभार सौंपे गे हे। उहें, आईएएस अधिकारी अवनीश कुमार शरण ल उंखर वर्तमान दायित्व के संगे संग आरडीए के मुख्य कार्यपालन अधिकारी के अतिरिक्त प्रभार दे गे हे। अइसने आकाश छिकारा ल बस्तर जिला के कलेक्टर बनाए गे हे। प्रदेश म समर्थन कीमत म किसान मन ले धान बिसाए जाथे। उहें, धान के अवैध परिवहन, भंडारण, विक्रय अउ मिलिंग म होवइया गड़बड़ी के खिलाफ राज्य भर म अभियान चलाए जाथे। खाद्य सचिव रीना बाबा साहेब कंगाले ह किहीन कि धान बिसाए के काम म कोनो भी किसम के कोताही बर्दाश्त नइ करे जाही। इही बीच, मुंगेली जिला म धान खरीदी म 18 करोड़ रुपया ले जादा के फर्जीवाड़ा पकड़ म आए हे। ये मामला म राइस मिलर संचालक अउ समिति प्रबंधक समेत पांच झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। उहें, चार दिगर आरोपी ल फरार बताए जात हे। उहें, महासमुंद जिला के रेहटीखोल क्षेत्र म बिना कोनो वैध दस्तावेज के धान लेगत एक ट्रक ले 319 कुंटल के करीब 700 बोरी धान जब्त करे गे हे। जिला म पाछू 2 दिन के दौरान करे गे कार्रवाई म करीबन 2986 कट्टा अवैध धान जब्त करे गिस। एती धमतरी जिला म मोहदी के प्राथमिक कृषि सहकारी साख समिति म गड़बड़ी पाए जाए म समिति प्रबंधक अउ ऑपरेटर ल हटा दे गे हे। अइसने बलौदाबाजार भाटापारा जिला के गांव बिलारी म अवैध परिवहन के मामला म 75 कट्टा धान जब्त करे गे हे। ओती बिलासपुर जिला म धान उठाव म गड़बड़ी पाए जाए म एक राइस मिल ले 54,000 कुंटल ले जादा धान ल जब्त करके ओला सील कर दे गे हे। पकड़े गे धान के कीमत करीबन 16 करोड़ रुपया बताए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। गरियाबंद जिला म पाछू 19 जनवरी के नौ झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन। आत्मसमर्पण करइया महिला नक्सली अंजू घलो शामिल हे। अंजू ह आकाशवाणी समाचार ले बात करत गरियाबंद जिला म सक्रिय आने नक्सली मन ले अपील करिन हे कि ओमन हथियार छोड़ के आत्मसमर्पण करंय। ओहर किहिस कि सबो माओवादी जिला के पुलिस अधीक्षक ले सोझे बात करके आत्मसमर्पण कर सकत हे। आज की परिस्थिति में हम लोग जंगल में रह के ना ये सशस्त्र संघर्ष को करना मुश्किल है, इसलिए हम चले आए। जनवरी 19 तारीख को हम सीधा एसपी साहब को संपर्क किए फोन करके। एसपी साहब हमको सुरक्षित से गाड़ी भेज करके गरियाबंद में पहुंचवाया। रामदास के टीम भी सीधा एसपी साहब को ही फोन करके आएंगे बोल के मैं अपील कर रही हूँ, नंबर दे रही हूँ। ये नंबर जो है एसपी साहब का है, 9479227805। उहें, आत्मसमर्पित एक आने माओवादी बलदेव ह अपन संगी ज्योति रामदास अउ आने नक्सली मन ले समाज के मुख्य धारा म लहुटे के अपील करीन। कॉमरेड ज्योति, उषा, रामदास, आप लोग जल्दी आने से ठीक होगा। ये एसपी साहब से हम डायरेक्ट फोन करके हम कांटेक्ट किए तो तुरंत से हमको सुरक्षित पहुंचाने के लिए गाड़ी भी भेजाया और गरियाबंद भी पहुंचाया। इसलिए आप लोग कुछ डरना मत, एसपी साहब का नंबर से फोन करके आप लोग भी तो जल्दी से जल्दी आने के लिए मैं अपील कर रहा हूँ। गरियाबंद जिला के पुलिस अधीक्षक वेदव्रत सिरमौर ह घलो ये क्षेत्र म सक्रिय नक्सली मन ले किहीन कि आत्मसमर्पण करके समाज के मुख्य धारा म लहुटंय अउ राज्य शासन के पुनर्वास नीति के फायदा उठावंय। गरियाबंद जिला में अंजू बलदेव के साथ सीनापाली और एसडीके एरिया कमेटी के सभी सदस्य आत्मसमर्पण किए हैं। वो चाहते हैं कि उनके साथ ज्योति, रामदास, उषा ये भी आत्मसमर्पण करे। हम भी यही बोलते हैं कि वो समाज की मुख्य धारा में आए और शासन की नीति का लाभ उठाएं। खबर के मुताबिक, केंद्र सरकार ह एसो मार्च महीना तक छत्तीसगढ़ समेत देश भर ल नक्सल समस्या ले मुक्त कराए के संकल्प ले हे। छत्तीसगढ़ म पाछू 2 बछर म 2000 ले जादा नक्सली राज्य शासन के पुनर्वास योजना ले प्रभावित होके अपन हथियार सौंप के आत्मसमर्पण करे हें। धमतरी जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन कोति ले लुका के राखे गे हथियार बरामद करे हे। खबर के मुताबिक, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के जवान दौड़ पंडरीपानी क्षेत्र म सर्चिंग अभियान म निकले रिहीन। इही दौरान जवान मन ह माओवादी मन कोति ले भुइयां म गड्ढा खन के लुकाए गे ऑटोमेटिक रायफल के संगे संग ओखर खाली मैगजीन, 12 बोर के बंदूक अउ भरमार बंदूक जब्त करीन। धमतरी पुलिस ह माओवादी मन ले हिंसा के रद्दा छोड़ के राज्य शासन के आत्मसमर्पण नीति के फायदा लेके अपील करीन हे। नवा रईपुर के पुरखौती मुक्तांगन म 23 ले 25 जनवरी तक रायपुर साहित्य उत्सव राखे जाही। 3 दिवसीय ये महोत्सव म देश भर के जाने माने साहित्यकार, कवि, कथाकार, विचारक, कलाकार, पत्रकार, रंगकर्मी अउ साहित्य प्रेमी भाग लिहीं। एखर संगे संग आम लोगन मन बर उत्सव स्थल तक पहुंचे बर मुफत म आए जाए के व्यवस्था इहां करे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्यपाल रमेन डेका ह आज रईपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म स्थापित श्रीमंत शंकर देव शोध पीठ के लोकार्पण करीन। अउ रईपुर तीर सीआरपीएफ के आरंग स्थित ग्रुप केंद्र म अवइया 24 जनवरी के रोजगार मेला के आयोजन करे जाही। ये मौका म भारत सरकार के आने-आने विभाग अउ केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म चुने गे उम्मीदवार मन ल नियुक्ति पत्र दे जाही। कार्यक्रम के मुख्य अतिथि केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह आज अटल पेंशन योजना ल बछर 2030-31 तक जारी राखे के दे हे मंजूरी। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ बर चना, मसूर अउ सरसों फसल बर मूल्य समर्थन योजना के प्रस्ताव ल दिस मंजूरी। अउ मुख्यमंत्री के अगुवई म राज्य मंत्रिमंडल के बइठका म ले गिस कई ठिन फइसला। छत्तीसगढ़ आबकारी नीति के प्रस्ताव के करे गे हे अनुमोदन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।